जय जिनेंद्र। गणेश जी बावजी की कहानी। एक सेठ सेठानी हा सा, वणा रे बेटा बेटी हा कोईनी। जदी एक दिन सेठ सेठानी ने केवे के मूं जात्रा जाऊं। तो सेठानी के भली जाओ। वो सेठ घर हूँ निकल्यो है, थोड़ो आगे जावे ने बालक का रूप में गणेश जी मिल्या। जदी वे सेठ जी ने केवे के मामा जी, मामा जी, आप सद जाओ? जो हेठ जी केवे के मूं तो जात्रा जाऊं। तो गणेश जी केवा लागा कि मामा जी, आपरा घर को ध्यान कुण राखी? वो हेठ केवे कि मारा घरे तो मारी लुगाई के सिवाय कोई है कोईनी। तो गणेश जी के कि आप आराम हूँ जात्रा करन आओ, मूं आपरा घर को ध्यान राखूं हूँ। सेठानी रो चाल चलन गलत हो, वणी देख्यो कि थोड़ा दिन तो आराम रेवा हाँ, न हांज वी अने एक आदमी आयो अने पूरी रात मामेजी हाथे रियो है, न सुबह व्यो न जावा लागो। जदी वा हेठानी बोली कि आप भूखा मत जाओ, मूं चूरमो बाटी बनाऊं तो जीमन जाओ। वा हेठानी तो चूरमो बाटी बनायो, न वो आदमी जीमवा बैठो। जदी बारनू गणेश जी हेला पाड़े, मामी जी आडो खोलो, मामी जी आडो खोलो। मामी जी विचार करे कि मारे तो कोई भाणज है कोईनी, नो मामी जी केवा वालो कुण है? जब मामी जी तो वणी आदमी ने कोटा में छपाड़्यो अन आडो खोले है, तो गणेश जी झट मईने आई जावे अन केवे कि आज तो चूरमा बाटी की सुगंध आई री है। जो मामी जी केवे कि अतरो वेगो चूरमा बाटी कुण बनावे, मने तो नींद आई री है। जो गणेश जी केवे कि कोटा में दी पड़्यो जो छा फेरनी है। तो वणा तो झट कोटो खोल्यो अन वणी आदमी ने बारने काढन खूब ठोक्यो है अने घर हूँ बारने निकाल्यो है। जदी मामी जी विचार करे तो मूं तो इने जाणूं कोईनी, ने कई ठा ओ कुण है मामी जी केवा वालो। हांज वी अने वो आदमी आयो है, ने पूरी रात वठे रुके, ने सुबह जावा लागो। जदी मामी जी बोले कि थोड़ी देर रुको, भूखा मत जाओ, काली आपने ठोक्या घणा, तो मूं आपरे मैदा लकड़ी रो हीरो बनाई दूं, जीमन जाओ। जो ही वो जीमवा बैठे, बानू तो आडो बजावे, केवे, मामी जी आडो खोलो, मामी जी आडो खोलो। मामी जी केवा लागो, ओ आई गयो मामी को भाणेजो। मामी जी वणी आदमी ने बिस्तर नीचे छपायो अन आडो खोल्यो है। जो गणेश झट मईने आइन केवे कि आज तो हीरा की सुगंध आई री है। जो मामी जी केवे कि अतरो वेगो हीरो कुण बनावे, मने तो नींद आई री है। तो गणेश जी बोलिया कि मामी जी, मामा जी मने केन गया कि गोदड़ा बिस्तर तावड़े दे दीजे। तो गणेश जी तो लकड़ी लेन बिस्तर पे ठोकवा लागा। वणी आदमी ने तो कूट कुटाइन बारने काढ्यो है। तीसरो दिन व्यो, वो आदमी आवे, रात भर वठे रुके अन सुबह जावा लागो। जदी मामी जी बोलिया कि थोड़ी देर रुको, मूं खीचड़ी बनाई दूं, खीचड़ी झट बन जाएगी। जदी वणी तो खीचड़ी बनाई अन जो ही खीचड़ी खावा लागो, तो बारनू आवाज आई, मामी जी आडो खोलो, मामी जी आडो खोलो। जदी वणी आदमी ने तो कपास पड़्यो हो, वणी कपास में छपाई दीदो अन आडो खोल्यो। तो गणेश जी तो झट मईने आई जावे अन केवे कि आज तो खीचड़ी की सुगंध आई री है। तो मामी जी बोले कि अतरी वेगी खीचड़ी कुण बनावे, मने तो नींद आई री है। तो गणेश जी बोले कि मामी जी, मामा जी केन गया कि कपास को भाव हव आयो, जो कपा वेच दीजो हो। जो बाणो कपा को भाव हव आयो है, जो कपा परो वेचां। वो तो कपा का ओरा में गयो अन कपा बारने काढवा लागो, ने मईनू वो आदमी निकल्यो, ने वने तो खूब कूट्यो है, ने बारने निकाल्यो। जदी मामी जी विचार करे कि किने मेलन गया अशो घर को ध्यान राखवा ने। आ थोड़ा दिन व्या ने मामा जी जात्रा करन आया है। गणेश जी बोलिया कि मामा जी, आप जात्रा करन आया, तो आप तो गाम जिमावा हाँ। तो मामा जी बोले कि मूं तो एकलो हूँ, ने गाम में कुण बुलावा जाए ही, ने कुण केवा ने जाए ही। तो गणेश जी के कि आप कई चिंता मत करो, मूं घणी करूँ मनवार अने घणी बुलाई लाऊँ हूँ। तो मामा जी बोले कि तू सब हमार लेवे तो भली गाम जिमाई देवां। वा गणेश जी तो आखा गाम में नूतो देवे कि मारा मामा जी के जात्रा करन आए जो घरे जीमण है, आप सब जना ने जीमवा पधारणो है। तो आखा गाम में कियो, पर वणी आदमी का घरे नूतो दीदो कोईनी। ने मामी जी जावे, ने वणी आदमी ने नूतो देन आवे है, ने गाम वाला जीमवा ने आवे, जदी वो आदमी जीमवा ने आवे है, तो गणेश जी बोलिया कि मामा जी, आप बैठ जाओ, मूं सबने जिमाई देऊँ हूँ। पर गणेश जी सबने परूसे है, पर वणी आदमी ने परूसे अन केवे, गणेश जी तो सबने परूसे है, वणी आदमी ने भी परूसे ने केवे कि कोटा में हो जो थू ही सो। तो वो बापड़ो मुंडो हलावे कि मूं कोईनी। ये गणेश जी मामा ने केवे कि ओ तो जीमे कोईनी है। ने ऊपरों मामी जी देख रिया कि अने छाने बुलायो तो ही ओ तो अने जीमवा देवे कोईनी है। वा मामी जी एक कपड़ा में है जो वने सब मिठाई बांधी ने वणी आदमी ने दीदो है। ने अठीनू गणेश जी बावजी देख लेवे है। तो गणेश जी विचार करे कि अने तो पोल खोलनी पड़ी ही। तो गणेश जी केवा लागा कि अबे जो ही जीमन बारने आई, वणा सबने दोई हाथ ऊपरे करन गंगा मैया की जय बोलणी है। तो सब एक एक करन बारणे निकलता जावे, अने दोई हाथ ऊपरे करन गंगा मैया की जय बोले। वो मनक जय बोले कोनी। तो वणी तो कां के भोजन की वा पोटली छपाई राखी ही। जदी गणेश जी बावजी बोलिया के थू ही जय बोल। तो जो ही वो दोई हाथ ऊपरे करे, गंगा मैया की जय बोलवा लागो, ने भोजन की पोटली तो नीचे पड़ गई। जदी गणेश जी वी आदमी ने मामा जी तीरे ले जावे, अने वणी पोल खोले है, अने सब बात बतावे है। जदी मामा जी तो वणी आदमी ने अने मामी जी ने घर बारणे काढ़िया है, वे दोई जना राजी राजी रेवा लागा है। हे गणेश जी बावजी, मामा जी की लाज राखी, वसी सबकी राखजो, ने मामी कीधो, वसो कोई मत करजो। बोलो गणेश जी बावजी की जय।